चलिए नमस्ते प्रणाम आप सबके भाई। हम गीतकार राइटर है राम यादव। हम बानी गीतकार संजीत मुदो से दोनों भाई आज एक साथ बानी सब हमने के आई हैं के बड़ी सुंदर गायक सूरज सरगम जी बानी अभी हमने के बानी सभी अपना सादा स्टूडियो में कुछ प्लानिंग काम के हमने के हो रहा बाना जी कुछ करे के विचार हो पब्लिक के बीच में कुछ और फेंकल जाओ ना जी फेंकल जाओ हमनी पब्लिक फिर उठाओ। देखिए बहुत खुशी के बात बा। आज हमरा लगा था कि 5-6 महीना के बाद भेंट मुलाकात होता अपने बड़े भैया भोजपुरी के बहुत ही अच्छे सुप्रसिद्ध गायक ये हमारे भाई हैं, बड़ा भाई कहते हैं वो अलग चीज है कि प्रेम हम लोग का है, एक दोस्ताना है, दोस्ती है, ठीक है। मान के चलिए हम कुछ भी हैं चाहे ये भी कुछ भी है, बड़े भाई हैं, हमको मतलब छोटे भाई के तरह सम्मान देते सब हम लोग का जो पब्लिक लोग देखते हैं उन लोग का आशीर्वाद है ना जी। आप लोग का आशीर्वाद है कि मतलब हमको बहुत खुशी मिलता है कि हमको छोट भाई की तरह प्यार आशीर्वाद देते हैं। प्यार से बढ़ के का बात दुनिया में जी ना कहीं काम करीला तो हमरा बहुत खुशी महसूस होला। हमनी के रोज में प्यार दे दिले तो हमनी से बड़का महापुरुष बन जानी आप लोग प्यार से खाली। आज हमनी के मिलनी ही जा और सोचनी जा कुछ अच्छा यूनिक टॉपिक पे कुछ बात विचार कुछ काम काज के बारे में का होता कैसे करे के चाहिए और का कइल जाओ सोचनी है कि बहुत ही अच्छा तनी एक टॉपिक हमनी के सेट भइला और भैया भी बहुत जल्द दिल्ली निकले वाला बानी शूटिंग खातिर। शूटिंग खातिर प्रोजेक्ट एक से एक भइल बा सब। सोचा था हमनी के कुछ माने एगो हम टोटरम ब्रांड यहाँ के चुप ब्रांड लेके बहुत जल्दी के दोनों को मिक्स करके बहुत जल्दी तहलका मचा जब चुप खड़ा टोटरम से गिरा दिए चुप जब चुप खड़ा हुई तो टोटरम मराई आ लवंग वंग कपूर डाल के गर्दा चुप के डाउन कर जाए देखिए के मार भरल चुप साफ बर्बाद कर देल एकदम का जी। बहुत माने हमनी के खुशी महसूस होता है। भैया के बहुत ही अच्छा जितना भी माने गाना बा चुपे में गोलियो रहला तब संग संग बानू आगवा रहला ना जी इतना दूर बनाव रहला। देखी माने बहुत मजा आवेला भैया से बात करके एकदम हंसत रहने एकदम चंदन टीका चुप बता गोली ना रही था फिर चुप काम ना करी के भैया के आज हम गाना सुनी न मतलब इतना सबके 2.0 को के गर्दा सब आ रहल बा अभी समियाना के चुप आवता अगला जिंदाबाद सबके 2.0 सब के आ रहल बा लगातार माथा खरुआ गेल भैया गाना देख के बहुत हेवी गाना बा। फिर मार्केट में हमार बड़ भैया संजीत मदोसी जी बाजे वाला बनी आप सब प्यार दुलार आशीर्वाद दी और साथे साथे ए छोट भाई गीतकार राम पर भैया के जगह प्यार दे हम जा वही नाम कहां राइटर हरराम ऑफिशियल हमारे भाई के चैनल में YouTube चैनल सब सब्सक्राइब करी आप वीडियो को पूरा फुल देखें तब न वाच टाइम पूरी हमनी कुछ मजा आई और हमनी के एगो कांची वाला करके दबा दे अब बेल आइकन दबा दे दबाइला के बाद करिया हो जाई की करिया हो जाई लाल करिया हो जाई बोलो खाली छुनी करिया भइल लोग हाथ में इतना ताकत बा चोट लागल की करिया भइल ओकरा करिया क देबो बा करिया क दे ठीक बा। भैया के साथ बहुत जल्द हमनी के टुनटुनावे के बा घंटी है टुनटुनावे के बा भैया कहनी तो सब्सक्राइब रुआ सबके करे के बा ज्यादा से ज्यादा संख्या में भैया के और हमार बहुत जल्द हमनी प्लानिंग करतानी जा ब्लॉग आवत रही ठीक बा। गाना हमनी के एक साथ बहुत जल्द स्टूडियो में दिखा दे स्टूडियो भैया लोग के स्टूडियो में देखी रुआ सबके देखी जा भैया के स्टूडियो शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर पुरानी बाजार के पास बहुत ही जबरदस्त लुक बा। यहाँ स्टूडियो में हम तो आइले तो हम तो मन खुश हो जाला। यहाँ इतना भेटनर सामान बा देखी जा आप सब देखी हम तनी हट के दिखा देतनी आप सबके इतना हेवी अभी सिस्टम ऑफ बा अभी काम भइल बा पूरा रात भर पहले सामान ना रहता चुप गो बात सामान ना रहता चुप गो बात रहा सामान तो इतना भइल कि रोज सबके आशीर्वाद से देखिए सब सामान होई अंदर होने एसी लगा के रखल बा ठंडा में कहने का खातिर एसी लगा ठंडा में गर्मी में ठंडा हां हीटर सब रख ले निया के एकदम सब हां आ घोड़ा बना सब ब्याज में घोड़ा बैठाव जाला तो ब्याज जी लोग के घोड़ा बैठाव जाला। जाते जाते हमनी के ब्लॉग्स अब खत्म है ब्लॉग्स रहला और से खूब प्यार दिए चैनल के सब्सक्राइब करी हरराम राइटर हरराम ऑफिशियल सब्सक्राइब करी बेल आइकन दबाई हमनी के वीडियो पूरा फुल देख के बताई जे मैं कोनो गलती नहीं बुलावल गलती से तो से माफ भी करे सबके। नमस्कार प्रणाम।